भोजपुरिया नंबर। दिल में रह के केहू दिल से दगा कर गईल, हसावत चेहरा के वो एक पल में रुला के चल गईल। कैसे करी वफा के उम्मीद है ज़माना में, चांद सितारा के वादा करके भी वो सब दिन खातिर निराश करके चल गई। कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके राउर संगम रवा लोगन के बीच बा। कार्यक्रम के सिलसिला भी अब वही से रही जारी और कार्यक्रम में आज भी जवन गीत संगीत के सिलसिला हमनी के संगे रही रवा लोगन के बीच। बाकी कहल चाहता नहीं संगतिया कि आज रवा लोगन के पसंद से भी कुछ गीत संगीत रखल जाई कार्यक्रम में। संगे ये भी कहल चाहता नहीं कि जितना भी संगतिया हमने के कार्यक्रम देखी ला जा संपूर्ण संगतिया के बीच 9808473337 पर बातचीत के सिलसिला भी रखे। बाकी आज गर्मी के असर जवन भाव कम बा अनु कलुए से कम बा, काहे कि आज शुरुआत में ही सवेर में ही जवन पानी के कुछ बूंद देखे के मिलल बा, राहत मिलल बा आज हर केहू के ना। बाकी कहल चाहता नहीं कि हर शहर में हर तरह के गर्मी होई जा हनु आ कहीं कम तो कहीं ज़्यादा भी होला। बाकी कहल चाहता नहीं कि अब वही यदि रहुआ हमनी के कार्यक्रम में जुड़े के चाहतनी जा बातचीत के सिलसिला राखल चाहतनी तो 9808473337 स्क्रीन के नीचे नंबर बा। आज लगता है कि क्लियर बातचीत हो पाई रहुआ लोगन से और काहे ना प्रयास भी होई। बाकी कहल चाहता नहीं गीत संगीत जवन भी आ जाई जा गूगल जी हमनी के जवन बतावता कि आज गाना पवन जी के खेसारी जी के और जितना भी बा रानी चटर्जी के भी आज गीत संगीत में झलक देखे के मिली जा हनु। तो सबसे पहला जवन गाना आज कार्यक्रम के जवन हिस्सा में बा पहिलका जवन गाना बा वो का बा बताएब जरूर, लेकिन इससे पहले कहे के चाहेम कि मंजर मोहब्बत के इतना करीब से ना दिखनी हनु। जवन गाना अभी बतावता कि मंजर मोहब्बत के इतना करीब से ना दिखनी, केहू के दिल में नफरत बा कबो सोच भी ना सकनी, दिलो जान से कईनी वादा प्यार निभावे के, बाकी वादा इरादा बदल दी ई कबो सोचले ना रहनी। तो कहल चाहता नहीं दोस्त कार्यक्रम में हमनी के बातचीत के सिलसिला में जवन गाना बस शुरुआत में रखा था नहीं जा फिर यह गाना में का सब होता बताएब जरूर रवा लोगन के बीच सिलसिला जब जारी रही बातचीत के सिलसिला में 9808473337 पर। और शुरुआत में जवन गाना बा देखी जा फिर बताएब जा कि यह गाना में का सब बा और जवन भी होला कमेंट हमनी के वो तो रवा लोगन के बीच राखीला। बाकी संगतिया यदि रहुआ मन में कुछ बा शेरो शायरी चुटकुला या फिर कुछ कहल चाहता नहीं दिल से तो कह सकता नहीं, काहे कि रहुआ लोगन के बीच जब आईला तो कुछ पल काहे ना हमनी के संगे संगे कुछ शेयर करे के भी मिली। ये आस के साथ रहुआ लोगन के बीच रहे। बाकी गीत संगीत जवन भी बा हमनी के संगे उसे एंटरटेन में आज कौनो कमी ना होई। सबसे पहले शुरुआत करता नहीं सुंदर संगीत संगीत से और आवता नहीं है गाना के बाद कार्यक्रम के सिलसिला जारी रखे खातिर बस देखत रही संगम के संग कार्यक्रम के शुरुआत में ही रहुआ लोगन के बीच इस सुंदर संगीत संगीत बा। झलक के बाद फिर से रहुआ लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर फिर से आ गइल बानी जा दोस्त। देखत रहनी पवन सिंह जी के ए गाना के जवन अंदाज झलक रहे जा कुछ कहे वैसे पहले फोन लाइन पर चलत तनी कहे कि सारा बा फोन लाइन के। हेलो नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? जी हम जनकपुर जानकी नगर। अच्छा जनकपुर जानकी नगर से। बाकी बताई कि इतना सोच के कहे कहतनी कौनो राज बा का? ना कोनो राज। चली राउर शुभ नाम का बा? हमार शुभ नाम मिठू चौधरी। अच्छा मिठू चौधरी। बताई मिठू जी हालचाल कैसन बा, आज के गर्मी कैसन रहल है? आज की गर्मी तो ठीक है रहल। ऐसन सब दिन रही तो चली ना फर्क ना आज की ठीक है रहल। हाल चाल भी ठीक है बा। अपन बताइए रहुआ के कैसे? चलिए अपन भी बड़ा बढ़िया बा। ऐसा लागता कि गर्मी भी बा लेकिन गर्मी के वो माजरा जवन सप्ताह भर देखे के मिलल बा वैसन ना रहे ना, एकदम ठीके ठाक रहे ना। लेकिन मिठू जी बताइए अब प्रदीप जी कब आएंगे? का प्रदीप जी कब आएंगे? इतना जीरो से? हाँ हाँ जल्दी जल्दी आ जाई बा। ओ आ भी गइल बा, हमनी के कंप्यूटर में से इशारा कइले बा कि आ गइल बा। आ गइल बा। हाँ। चली
और बताइए हमनी के बीच मिठू जी जवन गाना अभी रहुआ देखनी है संगे संगे अब अगला गाना भी आ रहल बा, कुछ कहल चाहतनी? हमने के पसंद से ना होई गाना। काहे ना होई, रहुआ गाने के बोल त बता दी। जेसीबी से खोद दी जवानी रजऊ। केकरा आवाज में बा ई गाना? केदार लाल के बा, केदार लाल के बा, खेसारी लाल के बा। केदार लाल के चली जेसीबी से ना गाना के बोल बा खेसारी लाल जी के अंदाज में। अब हमनी के कंप्यूटर मासे पर लॉक करता, देखा तनी कि आवत है कि ना। लेकिन मिठू चौधरी जी बताइए, अब जवन कार्यक्रम में गीत संगीत के जवन बतिया कहनी जा, ए गाना में कुछ खास देखे के मिलल बा का जवन चर्चा रहुआ कहनी है? कोनो खास नहीं के बा, आवे वाला बा। अच्छा हाँ, आवे वाला बा। चलिए जरूर रहुआ कार्यक्रम में आईनी है। मिठू जी बहुत बहुत धन्यवाद। अभी तक तो नहीं के बा, आ जाई। आ जाई। अच्छा आ जाई, आवे वाला बा। आवे वाला बा। चलिए आई तब बाहर आई ना। हाँ तब खुद आई। अच्छा चलिए बहुत बहुत धन्यवाद। अब कार्यक्रम में रवाइनी है खातिर। बाकी सिलसिला बातचीत के जारी रही संगतिया 9808747337 पर हमनी के बीच रहे जा। अभी मिठू चौधरी जी जवन बतावत रहे कि खेसारी जी के गाना यूट्यूब पर भी कुछ ज़्यादा ही छा गई बस संगतिया ना जेसीबी से। लेकिन गाना में जवन शरारत बा वो सबसे हट के बा। फिर भी हमनी के कंप्यूटर माँ से ए गाना पे पहल कर रहल बा कि जवन गाना आइल बा कैसे आई कि ना आई। बाकी ऐसे पहले हमनी के निरहू जी के गीत संगीत के तरफ रो करल जाई जा। अब यह गाना में निरहू जी के लड़के की कहता कि एंट्री भी बा। अब लिखी जा लड़का के एंट्री एक गाना में कैसे बा। निरहू जी के जितना भी गीत संगीत बा निरहू जी के जवन भी गाना आइल बा अम्रपाली जी के संगे हट के आइल बा। लेकिन ए बार जवन गाना बा वो फिल्म बेटा से लिहल गईल बा। और ये फिल्म में का सब होता बताएब जरूर। लेकिन इससे पहले कहल चाहतनी संगतिया, इससे पहला जवन गाना रहुआ देखनी है अब लागत है कि भोजपुरिया ड्रेस पर बा एगो पर्सनालिटी के जवन असर बा वो हट के नज़र आइल रहे पिछला गाना में। बाकी यह गाना में का सब होता देखे जरूर, दिखाए भी। यदि रहुआ मन में कुछ गीत संगीत बा तो हमनी के संगे बता भी सकतानी 9808747337 पर स्क्रीन के नीचे नंबर लिखल बा। बस आवतनी रहुआ लोगन के बीच यह गाना में का सब होता बताए जरूर, देखे जरूर, दिखाए भी रहुआ लोगन के। बाकी गाना के संगे संगे कार्यक्रम के सिलसिला राखेब जारी, काहे कि जैसा ही मौका मिलेला रउआ लोगन के बीच कुछ बतिया शेयर भी करीला। और जौन गाना खेसारी जी के बा ए पर पहल जारी बा। अगला राउंड में राउंड गाना रखे के प्रयास हुई। चला तनी गीत संगीत के तरफ और गाना के बाद आवा तनी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर। सुंदर संगीत संगीत के झलक देखला के बाद लागल हुई जा दोस्त की कहल भी आसान बा। कहल जाला कि रंग प्यार के बरसे लागल, अखिया दीदार के तरसे लागल, दिखनी का तोहार सूरतिया एक पल खातिर, मन भी मिले खातिर हर से लागल ना। अम्रपाली जी और निरहू के ये अंदाज देख के लागल हुई जा। बाकी दोस्त एक गीत संगीत जवन रवा देखनी हाँ अब रवा की याद हुई जा कि हमनी के पिछला एपिसोड में जब लंदन के शूटिंग भइल रहे जा ओमे जवन ड्रेस देखनी है कितना बढ़िया और कितना हट के रहे जा। बाकी दोस्त पहले फोन लाइन पर देखा तनी कौन संगति आइल बड़न कहवा से। हेलो नमस्कार जी, कहवा से बानी रहुआ? शुभ नाम बता दी। प्रीति नाम। अच्छा प्रीति जी बानी, कौना जगह से करनी है एक बार फिर से बता दी। अच्छा बीरगंज से बानी। प्रीति जी सबसे पहले ही बताई कि बीरगंज में गर्मी कैसन बा? बहुत गर्मी बा। बहुत गर्मी बा। बाकी 3 दिन के अपेक्षा आज के कैसन रहल है? पिछला 3 दिन से आज कम रहला कि ज्यादा? आज कम बा। चली प्रीति जी और संग संगे बताई कि अभी जवन गीत संगीत रवा देखनी है 2 गाना आइल बा, कैसन लागल है गीत संगीत? चली राउड भी कौन पसंद बा? कौन गाना बा बता दी। गाने के बोल का बा? अच्छा अच्छा हमारे दिल हमारे ये जवन गाना बा गोल, एक बार फिर से गाना के बोल बता दी काहे कि कंप्यूटर वहाँ से आधा ही पर अटकल।
अच्छा, तोहरा नथुनी पे जाके अटकल बा ना। चलिए जरूर हमनी के प्रयास होई, अगर गाना एकदम क्लीन होई त रख दिहल जाई, ठीक बा। चलिए गाना के बोल बा, हमार दिल सुनाए रानी तहरा नथुनी पे जाके अटकल बा ना। आप देश प्रेमी और संगे संगे मिठू मार्शल के अंदाज में पाई गाना। हमनी के प्रयास होई और गाना रखे के। बाकी गाना के संगे संगे प्रीति जी और कुछ कहल चाहतनी। चलिए कार्यक्रम में इन्हीं है खातिर दिल से धन्यवाद दी, हम सिलसिला जारी रही जा दोस्त। बाकी इससे पहले जवन संगतिया आइल रहे हमनी के बीच बतौले रहे कि एगो सुंदर संगीत बा जेसीबी के पहल ज़्यादा हो रहा बा, और वो भी खेसारी जी के गीत संगीत में। बाकी वो गाना में जवन अंदाज बा हमनी के कंप्यूटर में हाथ से गाना के लॉक कर दिले बा, कहता कि ना ई गाना के ना लाई, काहे कि हमनी के बीच आवे में ई गाना संपूर्ण संगतिया के बीच अच्छा सकेला देखे में। तो काहे ना हमनी के ऐसन गीत संगीत ना दूसर गीत संगीत खेसारी जी के ही बा जवन फिल्म डमरू से लिहल गईल बा। ही ऐसे पहले जवन गाना आइल रहे सिपाही फिल्म से रहे जा दोस्त। बाकी हमनी के कंप्यूटर में से अब ही इशारा करता कि फिल्म डमरू से लिहल गईल गाना भी बात जवन गर्मी के असर के एहसास दिलाई जा कि आखिर कैसन होला। और साचे कहल गईल बा कि जवन असर गर्मी के 3 दिन में देखे के मिलल बा, शायद ही हमरा लागता कि हर केहू के गर्मी पसंद होई जा। तो काहे ना हमनी के प्रयास बा रउआ लोगन के बीच गीत संगीत के सिलसिला में यदि रउआ मन में कौनो गाना बा और वो गाना हमनी के कंप्यूटर में हाथ से एक्सेप्ट करता तो और बीच रख दिहल जाई, और पूरा प्रयास बा। बाकी यह गाना में जवन कहनी प्रीति जी, ये गाना हमनी के पिछले एपिसोड में बात चुकल बा, फिर भी प्रयास होई कि अगर आज रउआ लोगन के बीच गाना आवे में क्लियर बात और जरूर रख दिहल जाई। संगे कहल चाहता नहीं एक बार फिर से फोन लाइन के इशारा देखता नहीं कौन कॉलर बा कहवा से। हेलो नमस्कार जी, कौना जगह से बानी रउआ? अच्छा, शुभ नाम का बड़ा और एक बार फिर से बता दी नाम, एक बार फिर से बता दी। सनम। अच्छा सनम, कहाँ से बानी रहुआ? अच्छा बिरता से बानी। ये बताइए वहीजा हमनी के कार्यक्रम एकदम क्लियर दिखाई देता कि ना? हाँ एकदम क्लियर दिखाई देता। हमनी के गाना ना बाजी। काहे ना बाजी रहुआ, गाने के बोल बता दी पर बढ़िया होई तब रख दिहल जाई, ठीक बा? झारखंड हरिंदर के गाना बजा दी। कौन गाना बा? काली काली अखिया में काली रे कजरवा लेके गइल चैना हमार। अरे वाह क्या बात बा, जितना रहा गई हो गई आज। काहे ना सनम जी राउर गाना एक झलक ही रहे, बाकी बड़ा बढ़िया रहुआ गावत भी बानी ना। अच्छा एक बात बताइए, गाना में सबसे अच्छा रहुआ के का लगेला? जवन एक्ट बा वो अच्छा लगेला कि गाना के जवन बोल बा वो अच्छा लगेला, या उनका जवन म्यूजिक बा वो अच्छा लगेला? का अच्छा लगेला ये गाना में? ये अच्छा लगल काफा दिल से छू जाला ई गाना। अच्छा मतलब ये गाना में रहुआ के वीडियो अच्छा लगेला या फिर गाना के जवन आवाज बा वो अच्छा लगेला? हाँ गाना के आवाज में लगल बहुत अच्छा था, दिल में उतर जा, दिल में उतर जाला है ना। हाँ चलिए ऐसे नहीं गीत संगीत हमने के बीच प्रयास रही रहुआ के बीच रख के गाना बजा। चलिए जरूर सनम जी हमने के बीच आयल बनी जा रख दिहल जाई गाना, कंप्यूटर में से रिक्वेस्ट भी बा हमार, ठीक बा? चलिए कार्यक्रम में है खातिर बहुत बहुत धन्यवाद दी हम सनम जी, और कार्यक्रम रुआ देखा तनी संपूर्ण संगतिया के बीच सिलसिला जारी रही। बाकी अब जवन गाना हमनी के बीच आ रहल बा वो गाना के संगे ब्रेक बा, लेकिन ब्रेक के बाद राउर संगम रउआ के बीच हाजिर रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर। बाकी देखी जाए एह गाना के झलक में का सब होता, और जवन गर्मी के स्थिति बा ना वो तो भले ही हमनी के कामकाज में पसीना छूटता है ना। बाकी एमे ई नहीं खे इंटरटेन के दौर में कैसन पसीना छूटता एगो एक्टर्स के अब पता चल जाई। लेकिन चलला से पहले रउआ लोगन के बता दी कि कार्यक्रम के सप्ताह के 3 दिन रउआ लोगन के बीच कुछ कहे के मौका मिलेला,
और कुछ गीत संगीत के जो नया रिलीज होला ऊपर भी हमनी के निगाह टिकल रहेला। तो काहे ना आज के कार्यक्रम में रउआ लोगन से बातचीत के सिलसिला राखेब जारी, लेकिन यह गाना के बाद आवतानी। तब तक खातिर देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 संगम के संग। के बाद रउआ लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके आ गइल बानी जा। बाकी दोस्त गीत संगीत के सिलसिला फिर से जारी बा। बाकी कुछ क्षण पहले के जवन बतिया गीत संगीत में रउआ देखनी है ब्रेक से पहले जवन खेसारी जी के अंदाज में रहे गाना। अब देखी भाई केहू एक कदर भी प्यार के जाल में फंसी सन और फिर कहीं जा तर पसीना छूटता त का होई। बाकी जवन बा एक्ट के देख के रहुआ लोगन के लागल होई जा एक झलक खातिर कि अब त सच ही प्यार के सिलसिला में ऐसन पहाड़ा भी वो भी गर्मी के नाम पर एहसास दिलावता तो अच्छा लागला ना। बाकी कल चाहता संगतिया की गाना रहे जा जवन एंटरटेन खातिर हमनी के कंप्यूटर में से रखले रहे। बाकी अब जवन गाना आई हमनी के बीच एल्बम से ही लिहल गई गाना आई जना में रउआ के धड़कन धनंजय के अंदाज देखे के मिली जा जवन डिमांड हो गई बा गीत संगीत। बाकी गाना के भी हमनी के प्रयास जारी बड़ वो लोगन के बीच रख सकीला। बाकी समय और साथ साथ गीत संगीत के जवन शूट बा वो हमनी के जैसे ही मेल खाई जहाँ तरह लोगन के बीच आ जाई। बाकी काल चाहता नहीं कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 में अब ही फिलहाल जवन गाना फिर से आवता हमनी के बीच। काल जाला कि सांस के डोरी भी कबो टूट जाला जब सपना के हर सागर साथ छोड़ देला, केहू बन के आपन पराया के निशानी दे देला, तबे त दोस्त हसत के चेहरा पर भी मायूसी के पहरा हो जाला। जवन रुआ देखे जा ए गाना में भी बता। बाकी कहल चाहता नहीं संगतिया कि जितना भी संगतिया हमनी के कार्यक्रम देखिला गाना से जुड़ल जवन भी कमेंट बा वो भी रुआ हमनी के संगे शेयर कर सकता नहीं का अच्छा लागता और का फनी बा है ना। लेकिन जवन गाना में रिमिक्स रखल गइल बा हो गाना के प्लीज़ रुआ डिमांड ना करी काहे कि हमनी के कंप्यूटर महाशय के ऊपर ज़्यादा ही प्रेशर बा और कहता कि ना इतना ज़्यादा अगर गाना में रिमिक्स कही जा और ओमे डीजे के जवन आवाज़ आवेला गाना के डिस्टर्ब करेला ऐसन गीत संगीत से तनका रुआ दूर होखी जा। और जवन भी गाना होई क्लीन ऊपर हमनी के पूरा प्रयास होई राख दिहल जाई। रउआ लोगन के बीच अब चलत तानी फिर से फोन लाइन पर देखा तानी कौन संगतिया बा कहवा से रउआ लोगन के बीच। नमस्कार जी, कहवा से बानी रउआ? शुभ नाम बता दी, आपन शुभ नाम बता दी। नाम शहजाद अंसारी। शहजाद अंसारी, कहवा से बानी शहजाद जी? फुलट्टा से। फुलट्टा से बानी। बताई फुलट्टा कहाँ पर पड़ेला? मोहतारी जिला में ना। चलिए बताइए हमनी के बीच शहजाद जी जवन गाना रहुआ वही देखनी है इतना गीत संगीत में सबसे ज्यादा बढ़िया कौन गाना रहे रहुआ खातिर? हम अभी तो गाना नहीं देखे, अभी टीवी चालू कर ले। बस प्रयास के नहीं फोन भी लाग गइल ना। बहुत संगतिया कहत रहे भैया बड़ा टाइम लागेला प्रयास करीला, बाकी रहुआ के लाग गइल। बताई शहजाद जी जवन गाना अभी हमनी के बीच फिर से आई उससे पहले पूछल चाहतनी कि रहुआ कार्यक्रम पहले भी देखले बानी कि आज फर्स्ट टाइम देखनी? हाँ पहले भी देखले बानी तब फोन कइले बानी ना। अच्छा चली तब तो रहुआ एकदम पहले भी प्रयास कैले बानी ना। बाकी बताइए इतना देर रहुआ लेट कैसे कर देनी है, कहीं काम काज में रहनी का? जी मैं अभी जलेसर से ट्यूशन पढ़ के। अच्छा अबे कहीं है ना। चलिए पढ़ाई करे गई रहनी है ना जी। अच्छा बताई कितना में पढ़ी ला रहुआ? 8 क्लास। 5 क्लास में। चलिए 8 कहनी है कि 5 कहनी हमरा बुझाइल ना जी? 8 कहनी है। चलिए बड़ा बढ़िया। एगो बात बताइए अभी जवन गीत संगीत राखल जाई कौनो गाना भी मन में चला तारा ओढ़? जी अभ्यास बोलेंगे का। हाँ चलिए रहुआ इतने सपोर्ट करके रहे दी काहे कि कंप्यूटर में से हमनी के एगो गाना पर अभी प्रोसेस कैले बड़न देखा तनी का हमनी के बीच लावत है कि ना। हाँ जरूर प्रयास होई अवधेश जी के गाना पर हमनी के रख दियल जाए। ठीक बा प्रयास होता जी। चलिए और बताइए हमनी के बीच कुछ कहल चाहता नहीं शहजाद जी? कुछ शेर व शायरी या चुटकुला आवे लड़ुआ के? छोड़ दी का कहे ना और कहे के संगे संगे अब फीलिंग जवन देखे में बानू सुने में सुनावे में नहीं खे ना।
हाँ तो काहे न हमनी के गीत संगीत के बीच रख दियल जाए। लेकिन एगो बात बताई, कबो मैसेज करे के मिलल बा कि आज एगो शायरी अपन दोस्त के मैसेज करे के बा? नहीं ना, चली तब तो बड़ा बढ़िया पढ़ाई में ध्यान दी, मैसेज के दुनिया समय पड़ला पर होई का। जी चलिए बहुत बढ़िया साजाद जी, कार्यक्रम में बहुत बहुत धन्यवाद दिहब। रहुआ सही हमनी के बीच आएब और अपन पसंद और अपन बतिया शेयर करब जैसा ही आज कैले बनी जा। बाकी चला तानी लेके संगतिया अब रहुआ लोगन के बीच जवन गाना बा, देखा तानी ये गाना में का सब होता। बाकी एल्बम के गाना बा तो वो सही कुछ ना कुछ फनी रहेला। बाकी ए गाना के फनी में का सब बा, अब हनी बा कि का बा, ई रउआ लोगन ही पता लगाएब जा। बाकी गाना के बीच रउआ लोगन के जितना भी गीत संगीत के हमनी के प्रयास बा ऊपर भी पहल जारी बा, रउआ लोगन के बीच आवे के प्रयास रही जा। बाकी फिलहाल लेके चला तानी गीत संगीत के तरफ संगतिया रउआ ट्राई करत तानी फ़ोन जाना तानी, लेकिन ये गाना के बाद आएब तो रउआ से बातचीत हुई 9808743737 पर। बस आवत तानी सुंदर संगीत संगीत के संगे सिर्फ 2 मिनट खातिर ब्रेक बा, ब्रेक के बाद राउर संगम रउआ के संग रही। चलिए संगतिया सुंदर संगीत संगीत के बाद फिर से कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर राउर संगम रउआ लोगन के संग बा। बाकी कल चाहता नहीं संगतिया जवन गीत संगीत के सिलसिला में जवन भी संगतिया हमनी के बीच बातचीत के प्रयास जारी करले बढ़न जाए। और फिर से लेके चलत ऑनलाइन पर देखा तानी कौन संगतिया बा कहां से। हेलो नमस्कार जी। हेलो कहां से बानी? नमस्कार। कहां से बानी रउआ? नमस्कार। राजगिरा से। राउर शुभ नाम का बा? कंचन। एक बार फिर से बता दी। कंचन झा। कंचन जी बताई सबसे पहले हालचाल कैसन बा और गर्मी कैसन बा? ठीक बा सब ठीक बा। अच्छा राज विराज में आज गर्मी के असर जवन बा 3 दिन के अपेक्षा आज कैसन बा? कम बा कि ज्यादा? पानी पड़े से एकदम बहुत। अभी पानी पड़ता? पानी पड़े से। अब ही पानी पड़ रहल बा? अभी नहीं पड़े से। अच्छा दिन में पड़ल रहे ना। अच्छा चलिए अब तो ऐसे कहे के पड़ी कि रउआ मैसेज के हिसाब से बरसात के यहाँ भी भेज दी, काहे कि यहाँ भी गर्मी के असर बढ़ल ना, अगर ऐसा बा तब। लेकिन एगो बात बताई कंचन जी, ऐसा हो ना सकेला, मुमकिन नहीं खे। बाकी बताई अभी गीत संगीत जवन देखनी है सबसे बढ़िया गीत संगीत कौन लागल है कंचन जी? सब निक लागल बा। अच्छा एल्बम के गाना अच्छा लगेला कि फिल्म के? फिल्म के। चलिए बहुत बढ़िया। और फिल्म के गाना ही अच्छा लगे के चाहिए ना, काहे कि वो गाना में कुछ अच्छा सीन भी रहेला और कुछ अच्छाई भी रहेला, काहे कि फिल्म के हिसाब से रहेला। कौन गाना बा? हाँ अच्छा अब बताइए तो एल्बम के गाना बा ना? इतना एल्बम के गाना बा ना आए? अच्छा रवा लेकिन अब वही बतावनी है कि हमरे के फिल्म के गाना अच्छा लगेला ना कंचन जी? चलिए राज विराज से बानी कंचन जी। लेकिन एगो बात जानत तानी, गाना एल्बम के सब गाना ठीक नहीं खे, काहे कि सब जने के संगे देखे के मौका ना मिली। फिर वो बताई फैमिली में होखे तक का होई ना। अच्छा गीत संगीत ही रखे के प्रयास होई। फिर भी राउर गाना पर हमनी के कंप्यूटर मास्टर से बस देखा तनी कि काल लेके आवत ता कि ना, जे सही आई ता हमनी के कंफर्म कर दिहल जाई। ठीक बा। चली कंचन जी कार्यक्रम में रवा आई नहीं है, बहुत बहुत धन्यवाद दिहब। और रवा लोगन कार्यक्रम में जैसे ही आवे लिए और बतावत तनी जा, और जितना भी संगति हमनी के संगे जुड़े के प्रयास बाड़न भाई, रउआ लोगन से ही कहल चाहता नहीं कि गीत संगीत जितना भी बात जवना के रउआ के बीच लावे के प्रयास होता, लेकिन रउआ जवन गाना कहनी है संगे संगे सभे संगतिया हमनी के चाहेला कि जितना भी दोस्त हमनी के गीत संगीत से इंटरटेन के अपेक्षा रखा तनी, रउआ से कही गो रिक्वेस्ट बा कि रउआ एल्बम के गाना भी कहतनी तो ओहे गाना कहब जा जवना में कौनो रिमिक्स ना होखी। काहे कि आजकल गीत संगीत में रिमिक्स ज़्यादा गाना कम, यानी प्रचार ज़्यादा और गाना कम होला। फिर पता चली कि इंटरटेन होता के विज्ञापन होता, ऐसा भी महसूस होई नु जी। तो ऐसे कहल चाहता नहीं दोस्त की फिल्म के गीत संगीत पर ज़्यादा हमनी के फोकस होला और ज़्यादा फिल्म के गीत संगीत रहुआ हमनी के बताए। ठीक बा। और संगे जौन भी बतिया बा पूछताछ के
काहे ना बतावे के होई जा जवन बतिया वो बता सकीला। बाकी चला तानी लेके फोन लाइन पर एक बार फिर से इशारा बा। हेलो नमस्कार जी, कहवा से बनी रहुआ? चली लागत आइल संगतिया जा चुकल बाड़न, काहे कि समय के साथ साथ रवा लोगन के बीच बातचीत के भी सिलसिला रखिला। 980887 चला तानी एक बार फिर से फोन लाइन पर, काहे कि कॉलर के इशारा बा। हेलो नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? एक बार फिर से बता दी। अच्छा बैलबास सरलाही से बानी। शुभ नाम का बड़ा और? रंजू। अच्छा रंजू जी, बताई हालचाल कैसन बा? ठीक बा। आज बैलबास में कैसन गर्मी बा, ठंडी के असर बा कि ना? गाना एगो बजा दो। अच्छा गाना बजा दी। अच्छा एगो बात बताई कि गाना फिल्म के बा कि एल्बम के? विदाई फिल्म के। दिल पे निकल के किस्मत से खेल के चल जाओ, दिलवा से निकल कर नहीं पाई हो। दिलवा से निकल ना पाइबू हो, हाँ नु? चली लेकिन जवन रवा गाना कहत नहीं जा एमे रवि किशन जी बा ना? रवि किशन बा। हाँ, किस्मत से निकल के चल जाए वो दिलवा से निकल ना पाइबू हो, हाँ नु? हाँ विदाई फिल्म से लिहल गईल गाना बा। चली जरूर, हमनी के समय सीमा खम बा, हमनी के इजाज़त कहत देता कि आज नाराउर गाना के कालवे के कार्यक्रम में यानी नेक्स्ट एपिसोड में रख देवे के प्रयास होई, ठीक बा? क्या कि अब समय कम बा। चली और जौन भी रउआ गाना कहता नी नु कार्यक्रम के शुरुआत में ही आवे के प्रयास करे, ठीक बा रंजू जी? चली काहे कि आज लास्ट में रउआ बानी और समय कम बा और प्रयास के सीमा पास करके रउआ से बातचीत के सीमा रखा तनी जा, फिर भी का करी, समय कम मिलेला। ऐसे दोस्त प्रयास करके भी हार जाइला। समय के साथ साथ कहल जाला नु कि समय जितना ही रहेला ओहमे ही हमनी के जितना भी गीत संगीत बा ओमे समेटे के पड़ेला। तो काहे ना दोस्त, अब रउआ लोगन के बीच समय के जो सिलसिला बा वो वही जा ख़त्म हो जा, लेकिन आज के कार्यक्रम में वो खास बतिया जौन बा बतावल चाहता नहीं। कौनो भी संगतिया ये कार्यक्रम में आज मैथिली गीत संगीत के डिमांड ना कैलस, काहे कि ये कार्यक्रम में रउआ लोगन से बस हमेशा कहल चाहता नहीं और कहता नहीं जा कि एगो गाना हमनी के खास मैथिली रउआ डिमांड कर सकता नहीं। सिर्फ एगो गाना हमनी के प्रयास रहेला कि रउआ लोगन के बीच मैथिली आई, ठीक बा? और काहे ना कार्यक्रम के सिलसिला के आज एजा विराम देता नहीं, और जितना भी संगतिया आज ना जुड़ सकनी है उनका से उम्मीद बा कि कल ज़रूर जुड़े जा। बाकी दोस्त अब जब गाना आवता ना, हमार दिल सुनाए जान तारा नथुनी के जान, अब बतिया जब अटके के आयल बात हर केहू कहिन हूँ कि दिल के हर नफ़रत के भुला दिहब, दिल के हर नफ़रत के भुला दिहब, तोहरा पा के ज़माना से रिश्ता तोड़ लिहब। अगर आई जा बहार के मौसम हमार ज़िंदगी में, तवादा बा तारा खातिर हर समंदर के पार कर जाए जा। तो काहे ना दोस्त, आज खातिर बस एजा विराम देता नहीं कार्यक्रम के। फिर वही का हमनी के अगला सप्ताह यानी कि मंगलवार शाम 4 बजे रउआ से बातचीत के सिलसिला। तो काहे ना रउआ लोगन के बीच से आज जाता नहीं, जाते जाते ये भी कहल चाहता नहीं संगतिया, रउआ लोगन हमनी के बीच अपन कमेंट जरूर दिहब जाए है नंबर पर, और कार्यक्रम कैसन लागल सलाह सुझाव भी भेज सकता नहीं SMS के जरिए, या फिर रउआ कमेंट के संगे संगे बता भी सकता नहीं। आज खातिर बस एजा विराम दी कार्यक्रम के, और जाता नीचा राखी रउआ अपन स्नेह प्यार दुलार बनौले अपन टेलीविजन से। देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1। नमस्कार।